बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मेकिंग और मैरिंग, बनाना या बिगाड़ना. जॉय और ग्रीफ, गम या खुशी. ओबीडियंस एंड डिसिप्लिन, इताअत और नज़म व ज़ब्त. सक्सेस और फेलियर, कामयाबी या नाकामी. एडवांटेज और डिसएडवांटेज, फ़ायदे और नुकसानात. कॉन्शियस एंड पेट्रियाटिक, बाज़मीर और मुहिब वतन. सोशल इवल्स, माशरती बुराइयाँ. ट्रू और फॉल्स, सच्चा या झूठा. डिज़र्विंग कैंडिडेट, मुस्तहिक उम्मीदवार. वार एंड पीस, अमन और जंग. मेल एंड फीमेल, मर्द और औरत. बॉयज़ एंड गर्ल्स, लड़के और लड़कियां. प्रोग्रेस एंड प्रॉस्पेरिटी, तरक्की और खुशहाली. एक्सपोर्ट एंड इंपोर्ट, दरामद और बरामद. अर्बन एंड रूरल, देहाती और शहरी. हसल एंड बसल, टी इज साइलेंट इन बोथ वर्ड्स. चेल पेल. लग्जरी एंड कंफर्ट, ऐश व इशरत. डिस्ट्रक्शंस एंड अर्थक्वेक्स, जलजले और तबाहियाँ. फ्लड एंड विंड स्टॉर्म, सैलाब और आंधियाँ. डिस्टिंग्विश्ड पर्सन्स, मुमताज़ शख्सियात. क्राइम्स एंड रॉबरी, जराइम और चोरी. हेल एंड हार्टी, तंदुरुस्त व तुआना. हॉनर एंड डिसऑनर, इज़्ज़त और ज़िल्लत. प्रोसेशन एंड डिमॉन्स्ट्रेशन, जुलूस और मज़ाहिरे. पावर अंग्री, इक़्तिदार के भूखे. लो लाइंग एरियाज, नशबी इलाके. सोशल एंड पॉलिटिकल व्यूज़, मुआशरती और सियासी ख़यालात. न्यूज़पेपर्स एंड मैगज़ीन्स, अखबारात और रिसाले. नेशनल एंड इंटरनेशनल प्रॉब्लम, कौमी और बैनुल-अक़वामी मसाइल. डिस्ट्रक्टिव डिज़ाइंस, तबाहकुन मंसूबे. जेक ऑफ ऑल ट्रेड्स, हर फन मौला, हर चीज़ में माहिर. ब्लैक शीप, गंदी मछली. बॉर्न पोएट और स्लेव, पैदाइशी शायर या ग़ुलाम. बर्निंग क्वेश्चन, अहम मसला. राइट हैंड मैन, किसी का ख़ास आदमी या दस्ते रास. टॉल टॉक और बूस्ट या बोस्टिंग, लफ्ज़नी करना, लंबी लंबी छोड़ना या शेखी बिगाड़ना. एन ओपन सीक्रेट, खुला राज. गिव एंड टेक, लेना देना या लेन देन. टिट फॉर टेट, अदले का बदला. ब्रेड एंड बटर, नान व नफका या दाल रोटी. एज साइलेंट एज ग्रेव, इतना पुरसकून जितनी कब्र. एज रेड एज ब्लड, इतना सुर्ख जितना खून. एज श्योर एज डेथ, इतना तयशुदा जितनी मौत. एट बेक एंड कॉल, किसी के इशारे पर. हार्ट एंड सोल, दिल व जान से. किथ एंड किन, अजीज व क़ारिब. थिक एंड थिन, रंज व गम. ह्यू एंड क्राई, शोर व गुल. अप्स एंड डाउन्स ऑफ लाइफ, ज़िंदगी के ऊंच व नीच या ज़िंदगी के नशीब व फराज. ड्रॉन मैच, बग़ैर हार जीत के मैच. ऑल एंड ऑल, करता धरता सब कुछ. टर्न अ डेफ ईयर टू, कान न धरना, बात न सुनना.
رین cats and dogs मूसलाधार बारिश होना मेक द माउथ वाटर मुंह में पानी भर आना लिव फ्रॉम हैंड टू माउथ बमुश्किल गुजारा करना मेक बोथ इंड्स मीट गुजारा करना कैच रेड हैंडेड जुर्म करते हुए पकड़े जाना या रंगे हाथों पकड़ना फाइंड फॉल्ट विद नुक्ताचीनी करना तनकीद करना पे बैक इन द सेम क्वेंस तरकीब बतरकी जवाब देना बी इन गुड्स बुक्स किसी की अच्छे नज़र में होना बाई हुक और बाई क्रुक हर जायज़ व नाजायज़ तरीके से या फेयर एंड अनफेयर मीन्स फार एंड वाइड दूर दूर से या दूर दूर तक एट द इंस्टेंस ऑफ किसी के इमा पर या इशारे पर एट द मर्सी ऑफ किसी के रहम व करम पर इन द लाइट ऑफ के रोशनी में इन द प्रेजेंस ऑफ के मौजूदगी में ऑन द ग्राउंड ऑफ के बिना पर ऑन बिहाफ ऑफ की तरफ से विद रेफरेंस टू के हवाले से फॉल्स प्रॉमिसेस झूठे वादे बिग क्लेम्स बड़े दावे एडवर्स इफेक्ट बुरे असरात मेजर ड्रॉबैक अहम खराबी या नुकसान ब्रेक द साइलेंस खामोशी तोड़ना ब्रेक द लॉ कानून शिकनी या कानून तोड़ना लास्ट रे ऑफ होप उम्मीद की आखिरी किरण स्कॉर्चिंग हीट सख्त गर्मी चलचलाती गर्मी डीपली अशेम्ड बेहद शर्मिंदगी गिरी शर्मिंदगी ड्रॉप आ हिंट इशारा करना प्रॉमिसिंग स्टार्ट अच्छा आगाज बैड हिंट्स बुरी अंजाम या प्रॉमिसिंग स्टार्ट अच्छा आगाज फुल प्रूफ सिक्योरिटी गलती से पाक इंतजाम हेवी वर्कलोड काम का बोझ टेक इनटू कॉन्फिडेंस एतमाद में लेना हिस्ट्री इज विटनेस्ड तारीख गवाह है कैरेक्टर असैसिनेशन किरदार कुशी पॉलिटिकल विक्टिमाइजेशन सियासी इंतकामी कार्रवाई प्ले द रोल किरदार अदा करना टेक अ चांस मौका मिलना टेक अ डिसीजन फैसला करना पे अ विजिट दौरा करना लाइक वी से पे बिल पे विजिट पे अ विजिट दौरा करना गेट इनटू ट्रबल मुश्किल में फंसना या मुश्किल में फंस जाना टेक एग्जाम इम्तिहान देना डोंट से गिव एग्जाम टेक एग्जाम इम्तिहान देना टेक अ वॉक सैर करना थिक फॉग शदीद धुंध मेक अ मिस्टेक गलती करना कट थ्रोट कंटेस्ट कंठेदार मुकाबला रेज द वॉइस आवाज उठाना विद वन वॉइस एक जबान होकर सिल्वर टंग्ड शिरीन जबान ऑन द सेम बोट एक ही कश्ती के सवार या ऑन द सेम पेज लाइक माइंडेड अमख्याल लाइक माइंडेड ग्रुप अमख्याल ग्रुप फॉर द सेक ऑफ अल्लाह अल्लाह की खातिर बाई द ग्रेस ऑफ अल्लाह अल्लाह की फजल से इल फेटेड मैन बदकिस्मत आदमी या इल फेटेड बस बदकिस्मत बस स्कम्बेट टू हिंजरीज जख्मों की ताब न लाते हुए केयरटेकर निगरान ऑन वन हैंड वी से ऑन वन हैंड एक तरफ ऑन वन हैंड एक तरफ ऑन द अदर हैंड दूसरी तरफ फॉलिंग स्टार शुआबे साकिब इलेक्शन कैंपेन इंतखाबी मुहिम मास कंटेक्ट कैंपेन अवामी रबिता
مہم. سیول ڈس اوبیڈینس سیول نافرمانی. سیلف ایمولیشن خود سوزی یعنی خود کو جلانا. پری ایمپشن اکے شپا. لوز پیشنس صبر کھونا. کم انڈر اٹیک عملے کی زد میں آنا. کم ٹو کنکلوژن نتیجے پر پہنچنا. اسٹولن کار یا اسٹولن منی مسروقہ گاڑی. پے اٹینشن توجہ دینا. ٹیک پارٹ حصہ لینا. ٹیک انٹرسٹ دلچسپی لینا. ٹیک انٹرسٹ ان پالیٹکس اور سم تھنگ ایلس. نان وائلنس عدم تشدد. رائٹ پاتھ صراط مستقیم صحیح راستہ یا صراط مستقیم. ایکسچینج میرج وٹا سٹا کی شادی. گروئنگ پاپولیشن بڑھتی ہوئی آبادی. ڈائر نیسیسٹی شدید ضرورت. ڈائر کانسیکوینسز خطرناک نتائج. کمپلسری ٹریننگ لازمی تربیت. ویپنز آف وار جنگ کی ہتھیار. ہینڈ ٹو ہینڈ فائٹ دست بدست لڑائی. پریشیس ٹریجر وی سے پریشیس ٹریجر یا پرائسلیس ٹریجر. ٹائم لائف قیمتی خزانہ. کارپوریٹ لیونگ اجتماعی معیشت. کارپوریٹ مینس اجتماعی. ٹوکن آف لو محبت کی علامت یا محبت کی نشانی. ٹیکنیکل ایجوکیشن فنی تعلیم. نیشنل انٹرسٹ قومی مفاد. یوزفل ڈیسیژن مفید فیصلے. انڈر ڈسکشن زیر بحث یا انڈر کنسٹرکشن زیر تعمیر. اٹموسٹ امپورٹنس انتہائی اہمیت. اٹموسٹ انتہائی اہمیت. اٹموسٹ امپورٹنس انتہائی اہمیت یا اٹموسٹ سگنیفیکنس انتہائی اہمیت. پولیٹیکل انسائٹ سیاسی بصیرت. پاور اینڈ پوزیشن حالت اور طاقت. مسلم سالیڈیرٹی مسلمانوں کی باہمی اتفاق. پرائمری آبجیکٹ اولین مقصد. اسپیس ٹریول خلائی سفر. ڈیرنگ نیشن جرأت مند قوم. لیونگ کریچر جاندار مخلوق. ویکنیس آف آئی سائٹ آنکھوں کی نظر کی کمزوری. ورتھ سیئنگ دیکھنے کے لائق. ورتھ سیئنگ پلیس ورتھ سیئنگ بلڈنگ وغیرہ وغیرہ. کرمنل مائنڈڈ مجرمانہ ذہنیت والے. سیلفش پولیٹیشین خود غرض سیاستدان. ڈسٹارٹ فیکٹس حقائق کو توڑ مروڑ کر پیش کرنا. سورس آف انکم آمدنی کی ذرائع وی سے سورس آف انکم سورس آف انفارمیشن. آمدنی کی ذرائع. مڈ بیلٹ ہاؤسز کچے بنے ہوئے گھر. پبلک اوپینین رائے عامہ. سیوک رائٹس شہری حقوق. آرفن اینڈ ویڈوز یتیم اور بیوہ عورتیں. ون بائی ون ایک ایک کر کے. مسچیویس بوائز مسچیف شرارت مسچیویس شرارتی. مسچیویس بوائز شرارتی لڑکے. ڈیروگیٹری ریمارکس توہینامیز تبصرے یا بیان. نیو سراؤنڈنگز نئی ماحول. فرسٹ ایڈ ٹریننگ ابتدائی طبی امداد. جوائز اور گرپس غم اور خوشی. Thank you for watching.